गहिनी रे जिला मोतिहारी उहावा के लइका स कइले बरियारी। अरे नाचे खातिर गहिनी रे जिला मोतिहारी उहावा के लइका स कइले बरियारी। घाटा लागल रहे रात में, घाटा लागल रहे रात में यादव जी के बारात में। घाटा लागल रहे रात में यादव जी के बारात में। रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गंगापीपर। अरे साटा पगैनी हराती के नाचे उहाँ के लइका बोलावे हमके पाछे। साटा पगैनी हराती के नाचे उहाँ के लइका बोलावे हमके पाछे। ले लिहल माचा दे दिहल साजा बाजा में हमके साथ में। घाटा लागल रहे रात में यादव जी के बारात में। घाटा लागल रहे रात में तिवारी जी के बारात में। अरे राती के पाजा में उ पहुंची अहिले का कही सखी बड़ी गते कइले। अरे राइटर विकास भोजपुरिया न छोरी अमन सूरज तो है अबे कोरी। अर्जुन दुबे कहे कन्हैया बजल तू रह हमरे बात में। घाटा लागल रहे रात में दुबे जी के बारात में। घाटा लागल रहे रात में शर्मा जी के बारात में। रवि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो गंगापीपर।